बोल दुर्गा मैया की जय। बोल गांव के शीतला मैया की जय। संगवारी हो, कार्यक्रम बढ़िया लगिस हो त एक बार जोरदार ताली बजा दो। बोल गंगा मैया की। संगी हो, बड़े खुशी के बात हे, आज आपके ग्राम मोहलई में मंडलई मेला के शुभ पावन पर्व, माघी पुन्नी के शुभ पावन पर्व में हमर कार्यक्रम आयोजित करे हो। एकर बर आपके ग्राम के आयोजक समिति, आपके ग्राम के बुजुर्ग सियान, दाई दीदी, जवान जवान हमर साथी, छोटे छोटे बाल गोपाल, आप जम्मो झन ला हमर जय गंगा मैया परिवार कुही खुर्द दुर्ग बाजार के डहर ले हार्दिक हार्दिक अभिनंदन हे, अभिनंदन हे, अभिनंदन हे। संगी हो, आज गांव गांव, देश देश, शहर शहर नाचा उठा चलत हे, तो केवल छत्तीसगढ़ में ही संभव हे, एकर साक्षात प्रमाण हे। इसलिए छठवां नंबर के धर्म माने गे हे। संगी हो, नाचा देखइया बर नाचा हे, नाचा देखइया बर नाचा हे, नी समझे बर तमाशा हे, अउ समझे बर धंधा तमाशा हे। यही हम सब जिंदगी के आचार। कला केवल कलाकारों के लिए नहीं, बल्कि हम सब के लिए जीवन की दर्पण भी है। जैसे कि आप आईने के माध्यम से, दर्पण के माध्यम से अपने चेहरे के बिगड़े हुए दाग को सुधार सकते हैं, संवार सकते हैं। ठीक ठीक उसी तरह गीत के माध्यम से, नाटक के माध्यम से, नाचा गम्मत के माध्यम से अपने जीवन को संवार भी सकते हैं। ये असन ठौर, ये असन ठौर जे लाखों हजार में मिले, अब यह साईं दवा दुनिया बाजार में मिले। वाकई में गीत, संगीत, नाचा गम्मत घलो एक दवाई के काम करथे। जैसे कि छत्तीसगढ़िया किसान किसानी कर, मजदूरी कर, जब थके मांदे घर में आथे ना, तो रेडियो के माध्यम से, टीवी के माध्यम से, दूरदर्शन के माध्यम से, गीत, संगीत, नाचा गम्मत के माध्यम से अपने दुख को बिसरा सकते हैं। आओ, हम और आप सब ला रात भर में मौका हे नाचे बर, नचाए बर, हंसे बर, हंसाए बर अउ सुंदर अकन गुनगुनाए बर। संगी हो, देरी का बात के हे, आओ, आप सब ले जथन वही कर्म ददर की ओर। जो मोर को नचा दे उसे ददरिया कहते हैं। जो मोर को नचा दे उसे ददरिया कहते हैं, और हम सबको नचा दे उसे ददरिया कहते हैं, ददरिया कहते हैं, ददरिया कहते हैं। संगी हो, आज तो सुघर अकन जम्मो झन के माघी पुन्नी के मेला मनाए हो, मड़ई मनाए हो, मेला मनाए हो, पर नहीं आवे काली। शांत मत रहो, एक बार अउ बजा दो जोरदार ताली, जोरदार ताली, जोरदार ताली। आओ, आपके मनोरंजन बर सुघर प्रस्तुत हे कर्मा ददरिया, ददरिया, ददरिया। आओ, सादर स्वागत।